पाक्या पाक्या तुझं व्हिडिओ असा आता कशी व्हिडिओ व्हायरल असा आहे नाही मिलियन लाईक होय चल पाक संभालो मेनू आके करो को एनू जाके नजर दे तेरे नवार बनासी सी बना बनासी मेरा इसे बना नहीं ये बनासी لاجنس سوتکس طوفانس مے گو پانس لڑکن انسور ہت ہے بنت اے بھائی مے کیاز نہ پھسا چبرا وبرا کر باسی ہیرو ہوت بلکہ ریاض سن چھ 10 چبرا پھسا مے کیاز نہ پھسا کو تیم چھ 10 چبرا پھسما हेलो वन रट से मे पाई मे गई टिकटॉक पे वीडियो वायरल अवे कर फोन ہے میں نہ فون وون ون کی بھائی گوس فیمس اوا چھکا فون کران میں نہ اسی فون وون یوڑ کران تلی بی خدای سوال کیس گن ان کا کیس گن نے چھا مانو چھیا سات ماری نانن ماچا اکلی رسا کی میں کی ہے موزم صاحب ہے بوچھ لگ جز کھما یار وا دکان سے نزدیک کھما दुकान पे कत गो बाबर से खेमो ये बाबर ऐसे क्या टेंशन भरान बाबर ये गई अख मोजमा हो मोजमा हो कह कह कॉकड़ कॉकड़ क्या बस यह दुहे चलान यपारे कॉकड़ यह रुकल कुन जाए अत गंड करस क्या बहुत यार यह तलान मारन तो खेन ये मारान मगर यह तलान यह नी तुभ वापस मम्मी तई पाप निखान मजबूरी मम्मी तई पाप निखान मजबूरी हिम्बर जलिए अच्छा छे समझरा हिम्बर जलिए अच्छा छे समझरा अच्छा फोन आओ हेलो अस्सलाम वालेकुम ये कैसा ठीक पण छो जिगर अच्छा तेलके मसवन जिगर अगर चाव नहीं हे मे कर फेसबुक पे मैसेज बहु कुछ तवान सन पान दि मे ओत आई डी पासवर्ड दिख मे नहीं आई मे ये फैन फॉलोइंग बह कर हे ऐ कत तहानस लोग अगर मे ऐसी मे पे भरोस आज मे यार सर कट ये वन पान ठीक पे दिस ओत आई डी पे अद वन क्या कर पान जहर खेम ब्रेकअप दपस ते बम जहर बह मकल पान दिन कुन दिन कुन दिन हलो तुल लाश मे वे पान बुझता तुल रोज खोश रोज तुल बहु रो चे कर लव चूच बह लाख लाख शुक्र कर मान खुदा यह लगन तथिस गरस वालेकुम बरदर आज वो कथ दुनिया मे लुख तुम वन तुम खूबसूरत सारे खुद अखन तुम पानी मोज दुम तुम वन याव क्या तमस वन गायव तुम बदल शक रेडी मेड वो रेडी मेड वो करो प्रखाना हेलो हेलो कस बस मे पाई कस कौत फोन हेलो